तो संगवारी हो, फाइनली आ गए मोटी ह मेकअप सेकअप करके। तो ये वाला ड्रेस मंगाए हंव मैं ऑनलाइन से, पहली बार ऑर्डर करे हंव। मीशो से कभी भी, कभी भी, कभी भी कुछ भी चीज अब नहीं मंगाऊँ, खासकर। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज जो ब्लॉग ला थोड़ा सुबह से करत हूँ, आज जल्दी मतलब नहा वहा ढले ना, तो सोचे हूँ कि आज मैं अपन ब्लॉग ला जल्दी शूट कर लूँ। और मीशो से ना कुछ हमार प्रोडक्ट भी आने वाला है, कुछ मंगाए रहे हूँ मैं मीशो से। आप मन ला बोले रहे हूँ कि कुछ मीशो से मैं मंगाहूँ ऐसे करके, तोला दिखाऊँ करके। तो आज वो प्रोडक्ट भी आ जाही, तो आही ना तोला आप मन ला दिखाहूँ, ठीक है। और चलो फिर स्टार्ट करथन आज के हमार ब्लॉग के, देखथन आज के हमार ब्लॉग वीडियो में का का है तेला। तो संगवारी हो, अभी पार्सल आहे मीशो से, ओला ले बर डिलीवरी करे बर आहूँ मैं ह। तो ये भैया मोर मीशो से लेकर आइसे सामान ला, है ना? इतना धूप में मेहनत करके भैया हमन के लिए डिलीवरी करथे, बहुत बड़ी बात है बे। भैया पानी वानी तो पी लो। नहीं, नहीं। पी लो ना भैया। रखो, रखो। तो भैया जी पानी वानी के सब जुगाड़ लेके चलथे। तो चलो फिर अंदर जाके दिखाता हूँ आप मन ला का है। संगवारी हो, फाइनली ये वाले हरे प्रोडक्ट जो मीशो से आए है। और ये मोटी बहुत ज्यादा खुश है, मेकअप करे बर गे, मेकअप करे बर वो वीडियो बनाहूँ करके। चलो आप मन ला दिखावत हूँ मैं, एकर अनबॉक्सिंग करहूँ, एकर बाद मेकअप करके करूँ करके मेकअप करे वाला है। देखो ये ड्रेसिंग के सामने में। दिखा ना, शकल दिखा ना। पाउडर लगा लेथे ना, लेकिन मैं एकदम चले ले, मेकअप, बिना मेकअप के खतरनाक दिखथे। आप मन ह डर जाहू फालतू मेकअप, बिना मेकअप के दिखाऊं त। तो चले ला, मेकअप करके आवन देथन, एकर बाद आप मन से बात करही, यही ह अनबॉक्सिंग करही। संगवारी हो, फाइनली आ गए मोटी ह मेकअप सेकअप करके। नहीं करन भैया, हाँ, मेकअप वेकअप देखना नॉर्मल है। देखो, अनबॉक्सिंग करे बर मेकअप, वाह। तो ये वाला ड्रेस मंगाए हूँ मैं ऑनलाइन से, पहली बार ऑर्डर करे हूँ। और मोबाइल एक बार ऑर्डर हो चुके हैं, पर कपड़ा मैं पहली बार ऑर्डर करत हूँ। मोबाइल तो फ्लिपकार्ट से करे रहे हन, ये ह मीशो से हरे। हाँ, मीशो से फर्स्ट टाइम ऑर्डर हरे मोटी के, मतलब रीना देवांगन के। हाँ, त हमन कपड़ा ला एक ही ठो मंगाहन, काबर कि पहले देख लेथन कि मम्मी देख के हंसथे ना, यही एकरे कारण मैं देखाथे मैं डाल। तो हमन एक ही पीस मंगाहन, काबर कि एकर पहली क्वालिटी चेक कर लेथन, अगर अच्छा लगे तो सेकंड पीस भी मंगवा लेबो करके। हाँ, ट्राई के लिए हरे, हाँ। तो एकरे नाम में आहे फिलहाल ते सूंघ के देखे, बहुत खराब आदत है एकर। पाउडर लगा तेकर खुशबू हरे, मैं सोचा एकर खुशबू आवत करके। एकर सूंघे बहुत बेकार आदत है। तो एकर नाम से आहे, अपन बैक कैमरा से दिखात हूँ, बैक कैमरा ओपन किया जाए। तो ये वाले जो पार्सल आहे ना, ये एकर नाम से हमन ऑर्डर करे रहेन, विकी देवांगन के नाम से, मोर नाम से ऑर्डर नहीं करे रहेन, काबर कि सोचेन कि एकरे नाम से ही पहली ऑर्डर करके देख लेथों करके। तो जल्दी भी आगे हमर ऑर्डर ह, ज़्यादा टाइम नहीं लगइसे। और कुछ इसने दिखथे मोर कपड़ा ह, ओकर फोटो दे हे। अब ब्लू कलर के मंगाहूँ करके, ब्लू। तो चलो संगवारी हो, देखथन ढोल के अंदर पोल है या सही में ओरिजिनल वाले प्रोडक्ट तो आप बेचारा मन डील करथे। ऐसे थोड़ी ना होही। है ना? तो चल खोल दिया जाए। हाँ, वाह, तो नहीं बोला, तब खोल नहीं। एला तो सबर नहीं होवत हे खोले बर। अगर सामान अच्छा रही तब फिर एक बार नहीं, बार बार ऑर्डर करबो संगवारी हो, काबर कि सामान अच्छा रहना चाहिए, ऑनलाइन रहे या ऑफलाइन। जब घर बैठे ही अच्छा सीधा से अच्छा सामान आ जावा तो ऑनलाइन ही शॉपिंग ठीक है। डायरेक्ट फाड़ना ही का? फाड़ दे। बेदर्दी शॉपिंग। ये देखो। प्रिंटेड। ये है वो कपड़ा। कहाँ है कर? ओ कहाँ है? देखना मम्मी। किसके नहीं हो? पोस्टमार्टम कर दे। वाह। अच्छा, नरम नरम। चला ना मम्मी, तिया ना। नहीं, नहीं, देखा था मैंने। कुर्ती है। नहीं, जैकेट है। तेला हमर मम्मी भी नहीं देखे रहिसे, हमर मम्मी बेचारी भी अभी देखा, सिर्फ फोटो बस में देखी, सब फोटो में तो हमन देखे रहे हन, है ना। तो ये एक जैकेट है, फुल स्लीव्स वाले हरे, अच्छा है, नरम है ना? नरम है। देखो। कॉटन के हरे करे? हाँ, कॉटन टाइप के हरे, नरम है, मस्त। एकर ऊपर। ये ऊपर की। ये देखो। साइज फिटिंग करे लगी लगा। हाँ, इतना मोटी थी ना। ढीला नहीं है ना, वो कहाँ ढीला है? हैं? ढीला टाइप के नहीं है। ये यहाँ से ढीला नहीं है? यहाँ से? ढीला, ढीला। पहनबे तब पता लगी, ऐसे नहीं लगी। ये देख। मस्त लगत हे। ये घेरा हरे, नीचे बॉर्डर अउ हल्का छीट छीट दे हे, अउ ये ऊपर के स्लीव्स दे होही, दे होही, नहीं तो फिर जैकेट होही, जैकेट होही पहिने बर, है ना? जैकेट हे। तो नीचे लेगिंस नहीं दे? नहीं, नीचे लेगिंस वाला नो हरे ना। पहिन सकत अपन से। आस्तीन हे कि नहीं खोज देथों पहले। नहीं है, नहीं है। वो जैकेट वाला दे करके आस्तीन नहीं दे हे। का नहीं दे हे? जैकेट दे ना, जैकेट। हाँ। ओकर कारण आस्तीन नहीं दे हे। तो संगवारी हो, फाइनली जो मीशो से जो आथे सामान, वो सही सॉर्ट आथे, मतलब कि जो फोटो दिखथे तेने आथे। तो ठीक है ठाक है, क्वालिटी है ओकर। हो गे, हो गे, हो गे, हो गे, हो गे। तो संगवारी हो, देखो मम्मी ह पहिन के देखत हे, नया कपड़ा के उद्घाटन करत हे, काबर कि मोटी ह नया कपड़ा नहीं पहन सके तेकरे कारण। तो मम्मी ह एकर उद्घाटन करत हे। ये मम्मी थोड़ा मोटी तगड़ी है, तेकरे कारण एकर में नहीं होवत हे ये। तो मम्मी नहीं, जैकेट नहीं लगे। नहीं लगे। तो हो गे, वो हा अब पुराना हो गे। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, अउ मैं हा अपन आराम करके उठ चुके हाँ शाम के, तैयार वैयार होके अपन काम बुता निपटा के आ गे हूँ छत में, है ना। काबर कि शाम के समय में छत में आबे त थोड़ा से बने लगथे। अउ मैं हा मीशो से जो प्रोडक्ट मंगा हूँ, आप मन ला कैसे लगिस हे वो कपड़ा, वो कुर्ती है, तेला आप मन कमेंट करके बताओ। ऐसे जो फोटो में दिखथे ना, वैसे तो सेम आहे मोर पास में वो कपड़ा हा, पर अब मैं है ना मीशो से दोबारा कभी भी कुछ भी चीज़ अब मैं नहीं मंगावों, है ना। खास करके तो कपड़ा ला अउ बिल्कुल नहीं मंगावों मैं हा, काबर कि वो कपड़ा ला जब मैं सोचे हूँ कि वो हा बाहर से आए कपड़ा हा अउ नया कपड़ा हरे, तो फिर मैं हा डुबा देता हूँ थोड़ा से, ओकर बाद मैं हा ओला सुखा दूँ ऐसे करके, है ना। पर ओला जैसे ही ओला पानी में डाले हूँ, पूरा ओमे से कलर छूट गए, एकदम गाढ़ा गाढ़ा कलर ओकर निकल गे। अउ ऊपर से ओमे जो प्रिंट हो रहिस हे, वो प्रिंट पूरा अभरक हा, वो अभरक जैसे प्रिंट होए ओमा चमक वाले, तो वो भी चीज़ हा पूरा तरीका से निकल गे। तो जो कपड़ा है वो भी मोला खराब हो गे, है ना। अउ कपड़ा भी उतना खास नहीं लगिस हे मोला, मतलब कि पतला जैसे लगिस हे, उतना अच्छा नहीं लगिस हे। तो फिर पर चेत गेंव, अब जब भी खरीदूँ ना तो फिर ऑफलाइन खरीदूँ भैया कपड़ा वपड़ा ला, करके मैं ओकर कारण मैं हा ऑनलाइन में मंगाओ नहीं, मैं हा कपड़ा वपड़ा ला, करके जब आंखों देखी लेबे ओला बोलबे और ऑर्डर करे रबे ओला बोलबे, है ना। अब मैं फर्स्ट बार ऑर्डर करे रहे हूँ तो मोला मिलिस निराशा। तो मीशो से कभी भी, कभी भी, कभी भी कुछ भी चीज़ अब नहीं मंगाओ, खास करके तो कपड़ा अउ कुछ भी चीज़, ज्वेलरी व्वेलरी भले देख लूँ, पर कपड़ा तो अब कभी नहीं मंगाओ, क्योंकि इतना शौक से मैं पहली बार मंगा रहे हूँ कि चल देख लूँ, अगर अउ अच्छा लगे रहतिस तो मैं अउ सेकंड बार ओला अउ ऑर्डर करे रहतेंव, है ना। ओकरे कारण मैं ट्राई के लिए पति देव बोलत रहिस कि दो तीन ठो ऑर्डर कर, पर मैं सिर्फ अपन लिए ना एक ही ठो ऑर्डर करें कि पहले प्रोडक्ट देख लूँ, ओकर बाद में भी मैं हा अउ दूसरा ऑर्डर करहूँ करके, पर अच्छा नहीं लगिस हे। अब फिर से मोला दूसरा अपन लिए ले ल पड़ही, उतना महंगा के ले रहे हूँ, फालतू वेस्ट हो गए मोर लिए। बहुत अखरिस संगवारी हो, बहुत ज़्यादा। अउ आज तो हवा पानी भी नहीं चलत हे, इतना ज़्यादा गर्मी हो गए हे अभी, बहुत मोर तो जीव व्याकुल हो जाथे गर्मी के देखे में। तो चलो चलथन अभी नीचे, अब थोड़ा से, है ना, ऊपर बहुत टाइम हो गए, कुछ खा लिया जाए, शाम होवत हे, ओकर बाद अउ एकदम ज़्यादा शाम हो जी तो फिर खा नहीं पाबो। ते देखो मोर कपड़ा ले आपस में सुखा के भी रखे हूँ, एला अपन बैक कैमरा से दिखा दो कि कैसे दिखत हे धोए के बाद में, ठीक है। तो ये देख लो अपन, हमर ड्रेस धोए के बाद में कुछ ऐसे दिखत हे। एमन जो हरे ना, एमन पूरा प्रिंट हरे, एकरे प्रिंट मन पूरे में छूट के लग गए हे। और देखो ऐसी पूरा मन छूटत जात हे, का फायदा जब ऐसी छूटत त। और एकर जैकेट हरे, तो आप मन देखी डरे हो कैसे दिखत हे एकर हालत ह मंगाए के बाद में, है ना। चलो किचन में तो भी लाइट ले जला के नहीं रखे रहा, ऑफ कर दे रहा मैं लाइट ला, काबर कि जब यूज, दिन में तो एती से हमारे यहाँ लाइट आ जाथे और दिन में लाइट की उतना जरूरत नहीं पड़े, सिर्फ नाइट में ही पड़थे। पर मैं ह ज़्यादा यूज़ करता हूँ लाइट वाइट के अधिकतर। तो फ्रिज में मोर लायक मोला कुछ नहीं मिलत हे खाए के लिए, तो हमार मम्मी से मैं ह मांग के लाहूँ मोर लिए। अभी शाम होही, ओकर बाद में फिर यहाँ के लाइट ला मैं जलाहूँ मैं यहाँ। तो जात हूँ मम्मी से मांग के लाहूँ, ओकर बाद फिर मिलहूँ आप मन से। तो संगवारी हो, अभी आ चुके हंव मैं यहाँ कमरा में अपन, अउ मम्मी से मैं मांग के ला ले हूँ दुकान से। ये देखो टाइगर, तो एकर बड़े वाला पैकेट खतम हो चुके हे, तो यही वाला छोटे वाला पैकेट बस मिलिस हे। वो वाले एक ठो हुआ है अभी न्यू वाले खोवा, पेट पूजा टाइप में है, बड़े से रथे, छोटे छोटे बूंदी में रथे, वो मिर्ची मसाला डले रथे ना, बहुत ही अच्छा टेस्ट आथे ओकर, पर वो नहीं मिल पाई, जब खाऊँ कभी तब नहीं मिले वो वाले चीज़, है ना। तो ये मिले हे, तो ये भी अच्छा लगथे, एकरो टेस्ट बहुत ही जबरदस्त रथे। तो चलो एला खा लेथों। तो संगवारी हो, अभी आ चुके हंव अपन रूम में, खाना वाना पक गे, ओकर बाद जो टाइम बचिस हे ओकर से मैं सोचे हंव कि अपन सिलाई चैनल के अभी 2 दिन हो गए ओमा वीडियो नहीं डाल पावत हे ना, काबर टाइम नहीं मिल पात हे, तो सोचे हंव अभी टाइम मिलिस हे तो ओकर लिए वीडियो बना लूँ करके। तो आज मैं जो बनात हूँ ना अपन स्टिचिंग चैनल के लिए, ओमा बनात हूँ बटरफ्लाई, मतलब कि तितली, जेमा हमन ह ब्लाउज में भी अटैच कर सकथन, या फिर ओमा डोरी में भी हमन बटरफ्लाई लगा सकथन, सूट में भी लगा सकथन, है ना, या फिर टॉप वॉप में भी लगा सकथन। ओकर लिए आज मैं ह बटरफ्लाई बनात हूँ। तो ओकर लिए ये रे पीस मन ला मैं काट काट के रख डले हूँ। और ये हरे ओकर जो तितली के जो मुंह के पास रथे ना, का बोलथे पता नहीं, एंटीना बोल देत हूँ मैं ह, है ना। तो एंटीना हरे हमर तितली के ह। तो ये अभी बनत नहीं देखात हूँ, मतलब कि थोड़ा बहुत दिखाऊँ ओकर, ज्यादा नहीं दिखाऊँ मैं ह। अउ ओकर बाद आप मन ला पूरा बनते हुए कैसे बनही, कैसे टाइप से दिखही तितली, है ना, वो आप मन ला मोर रीना फैशन चैनल में देखे बर मिलही, ठीक है। तो चलो फिर एला मैं स्टार्ट करता हूँ अपन बनाए के लिए। तो संगवारी हो, मैं अपन बटरफ्लाई ला बना के तैयार कर चुके हूँ। चलो आप मन ला दिखात हूँ कि कैसे बना हों तेला, ठीक है। तो ये देखो, बन के तैयार है हमर तितली। तितली उड़ी, उड़ के चली, आजा मेरे पास। ये देखो कैसे लगत हे तितली ह, कमेंट करके बताहू। अगर एला जानना है कि कैसे बने हे करके ये बटरफ्लाई वाले ह, त एकर लिए वीडियो रीना फैशंस में मिल जी, जेमा आप मन जाके ओला देख सकथो, ठीक है। तो कैसे लगत हे तेला बताहू आप मन ह। नेट से बने हे, नेट कपड़ा से, वो भी थोड़ा से कपड़ा से बने हे, बचे हुए कपड़ा से, जो वेस्टेड कपड़ा रथे ना हमर मन के पास, सिर्फ वही कपड़ा से बने हे, ठीक है। तो बताहू एला, देखो रखे के बाद। तो अब मैं ह सिलाई के काम मन ला अपन पूरा खतम कर चुके हंव, जो बटरफ्लाई बनात रहे हंव तेला। तो लगभग 8:30 से आज ज़्यादा भी हो गए हे, काबर कि ये वाले काम ला करत रहे हंव करके, है ना। तो अभी मैं जाहूँ मम्मी पापा ला खाना दे के लिए, वैसे भी आज लेट हो ही गए हे। ओकर बाद में कूलर में पानी डालहूँ, है ना। तो आज के हमर ब्लॉग वीडियो ला अतने दूर तक रखथन। और वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।